संगवारी हो, मैं तो उठ गे रहेंव अब्बड़ सुबह से, त सुबह से देखियो संगवारी हो अपन हाथ ला कि मेहंदी रचे कइसे। तो देखो संगवारी हो, आप मन ह मोर मेहंदी कइसे रचे, आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताओ कि मोर मेहंदी आज कइसे रचे, ठीक है। तो संगवारी हो, का है ना, अब्बड़ रात को ना नींद आत रहिस हे, तो मैं मेहंदी ला गोल गोल लगाओ संगवारी हो। तो मैं सुबह जल्दी उठे हूँ, ओकर बाद भिंडी ला धोए हूँ। तो जय जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं ह माधुरी यादव। तो स्वागत है संगवारी हो आप मन के माधुरी यादव लॉन्ग एंड शॉर्ट वीडियो में। तो संगवारी, सबसे पहली मैं भिंडी ला कटिंग कर लेव। कटिंग करे के बाद तेल ह गरम होइस ना, तो ओमे डाले हूँ लहसुन। लहसुन डाले के बाद मैं डालूँ संगवारी हो प्याज और मिर्ची ला। तो प्याज और मिर्ची ला अच्छा से पकाए के बाद मैं डालूँ भिंडी ला। तो संगवारी हो, आज है कुछ एकदम स्पेशल डे, स्पेशल दिन है। का है? आज है संगवारी हो कमरछठ त्योहार। तो मोर छत्तीसगढ़ के पूरे दाई दीदी बहिनी मन ला कमरछठ तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। तेखर सेती का है संगवारी हो, आज कमरछठ तिहार है करके मैं थोड़ा सा जल्दी उठे हूँ और थोड़ा काम ला जल्दी फास्ट करे हूँ संगवारी हो। तो देख सकते हो, एक तरफ ह भुंजावत है मोर भिंडी ह, फिर ओकर बाद संगवारी हो मैं ह साने हूँ आटा। आटा ला अच्छा से साने के बाद संगवारी एला बनाहूँ मैं रोटी, काबर के लइका मन ह स्कूल जाही ना, तो ओकर टिफिन में रोटी सब्जी जोरहूँ संगवारी। तो संगवारी देख सकते हो, मोर आटा सना गे हे। एक तरफ संगवारी हो बनत हे भिंडी के भुजिया, लइका मन बर डालना है तो भुजिया ही डाल दो संगवारी। एक तरफ बन गई संगवारी रोटी, जो रोटी बनाथों संगवारी, सबसे पहली तो रोटी ला गाय ला मैं दूँ, तो फिर ओकर बाद खाना भी बना डरो संगवारी। तो देख सकते हो, मैं नहा धो के रेडी भी हो गयो संगवारी हो। नहाए काबर हूँ जल्दी मैं ह, काबर कि मोला बनाना रहिसे कमरछठ त्योहार के प्रसाद संगवारी हो। तो देख सकते हो, ये है संगवारी हो, बहुत ही महत्वपूर्ण भाजी है, जो छह प्रकार के भाजी है संगवारी, जो हमर कमरछठ में प्रयोग करबो ना हमन ह, एक प्रसाद के रूप में हमन सब्जी ल बनाबो संगवारी। तो एमे हाबे संगवारी हो लाल भाजी, चीज भाजी, खट्टा भाजी, मुनगा भाजी, कुमड़ा भाजी, चौलाई भाजी संगवारी हो। तो ये है संगवारी पूरा छह प्रकार के भाजी संगवारी हो। मैं ह गैस ऑन करे हूँ, गैस में कढ़ाई रखे हूँ, ओमे डाले हूँ 1 चम्मच घी या आधा चम्मच घी संगवारी हो। आप मन जो भी अपन स्वाद अनुसार डाल सकते हो, आप मन जैसे भी जो भी अच्छा लगथे आप मन ह डालो, घी ला डालो, पर गाय के घी मत डालो, ना ही एमे तेल वगैरह के प्रयोग नहीं करना है संगवारी, ना ही डालडा के। तो ये संगवारी हो अंग्रेजी मिर्ची, जो ये सब्जी बनाए बर हमन ह डालबो संगवारी हो। अपन जो भी हो अपन स्वाद अनुसार डाल सकते हो या डबका भी खा सकते हो। तो संगवारी हो, तेल ह गरम होइसे, मिर्ची गरम होइसे, तो संगवारी हो, एमे जो बिल्कुल भी आप मन ला बतात हो, तेल वगैरह यूज़ नहीं करना है, हमेशा गाय के ही घी ला यूज़ करना है संगवारी हो। ओकर बाद मिर्ची ह पकी संगवारी, ओकर बाद मैं डाले हो भाजी ला। भाजी ला डाले हो संगवारी, ये पूरा छह प्रकार के भाजी है। तो संगवारी, एक महत्वपूर्ण बात है बे, एमे ना कोई चम्मच वगैरह यूज़ नहीं करना है। यूज़ करना है जो भी आप बाजार ला, जो भी आप लाहो, ये आम के डंगाल है, और ये तो गांव में सब तो आसानी से मिल जाही, शहर में नहीं मिले, ओकर सेती सब चीज ला बाजार से लाए लगथे। तो ये जो मैं खोवत हूँ ना, वैसने ही आप मन ह चम्मच चलाओ संगवारी हो, बिल्कुल भी चम्मच के प्रयोग मत करो। यही ला चम्मच समझ के आप मन ह जो भी लकड़ी है, जो आप दातुन दे है, ओमे ही आप मन ह चलाओ संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकते हो, ये हवे पसेर चावल। पसेर चावल संगवारी हो, कमरछठ में बहुत ज़्यादा महत्वपूर्ण है संगवारी हो। यही ल खा के हमन ह व्रत ला तोड़बो संगवारी, पूजा पाठ करके आबो, कथा वगैरह अच्छे से सुन के आबो संगवारी हो। तो एकरे ही प्रसाद हमन ह बनाए रहिबो ना, तो यही ला ही साथ साथ कुत्ता, बिल्ली, गाय मन ला देबो न संगवारी हो, अपन काहे भगवान करा भी रखबो संगवारी हो, चिरई चुरगिन मन ला तको देबो संगवारी हो। ये भोग ला हमन ह, तो ये सब चीज हमन भोग ला हमन देथन संगवारी हो, तेकर सेती हमन ला रेडी करना है। तो संगवारी, जब मैं देखे हो आप मन, जब मैं धोए हो तो एला एक पानी ला धमेला में ही रखे हो संगवारी। जो भी आप मन धोवो तो बिल्कुल भी एला बाहर में मत फेंको संगवारी हो, हमेशा पूजा करे के बाद आहू ना तो एला ठंडा करो संगवारी हो। ओकर बाद देखो मोर जो चावल है, पसेर चावल ह कतना अच्छा से उबल गे। उबले के बाद देख सकते हो संगवारी हो, कतना अच्छा से, इतना अच्छा खुशबू आत रहिस ना, मोर बहुत अच्छा लगत रहिस संगवारी हो। ओकर जो खुशबू है पसेर चावल के, मोर बहुत अच्छा लगत रहिस संगवारी हो। तो एक तरफ मोर सब्जी बन गे संगवारी हो, तो मैं ह रेडी हो गे हूँ, मैं ह पूजा में जाए बर। तो देख सकते हो संगवारी हो, मैं अलवा जलवा तैयार हो गे हूँ पूजा में जाए बर। कइसे लगत हो पता नहीं संगवारी हो, काबर के मैं ऑफिस ले जल्दी से आए हूँ, जल्दी खाना बनाओ, तेकर सेती अलवा जलवा तैयार हूँ। तो संगवारी हो, मोर माँ ह पूरा रेडी कर डरे रहिस हे थाली ला। तो संगवारी हो, ये थाली में हेबे छह छह प्रकार के एमे दोना हवे। दोना में डाले हूँ संगवारी हो, लाई हे, अपन चना हे, मउहा हे, ये तीनों ला डालना रहिथे संगवारी हो। अउ जो जौ हे वो भी डलाए रहिथे संगवारी हो। तो ये सब चीज़ का एक हमर छठ त्योहार में बहुत ही ज़्यादा महत्वपूर्ण हे संगवारी हो, जो एक आय दोना में पूरा डाले रहिथे। अब तो आजकल देखथो ना, वो चुकी आ गे हे, चुकी भी आ गे हे, बहुत झन भी चुकी के भी प्रयोग करथे। तो मैं जो भी एक आय महत्व हे दोना के, तो भाई, तो दोना ही मैं रखे हूँ। तो दोना में जो भी लाई वगैरह भरे हन हमन ह, ओकर साथ साथ लाए हन हमन ह, घी लाए हन, दूध लाए हन, दही लाए हन, ये काय सरगी माता ला पूरा चढ़ाना हे संगवारी हो। तो देख सकथो, जो भी हे दादी हे कथा सुनावत हे महाराजिन दादी ह, अउ सब झन महिला मन मस्त बढ़िया एक कथा ला सुनत हे, अच्छा लगत रहिस हे। अउ महू ह संगवारी हो, यहाँ आहन थोड़ा सा लेट हो गे रहेन हमन ह, काबर कि मैं ऑफिस ले आहूँ संगवारी 2:30 बजे, तो जल्दी जल्दी खाना वगैरह बनाए हूँ, तैयार हूँ, तो फिर मैं आहूँ संगवारी पूजा करे बर। तो संगवारी देख सकथो, मैं ह पूजा करत हूँ, दोनों में जो सगरी बनाए हन, ओमे पानी डालत हूँ संगवारी हो। पानी डालना बहुत ज़्यादा महत्वपूर्ण हे, सगरी भराना बहुत ज़्यादा महत्वपूर्ण हे। यही जो बोलथे, जो पूर्वज मन ह सगरी भराना बहुत ज़्यादा महत्वपूर्ण हे, नहीं तो पानी के अकाल वगैरह पड़ही, ऐसे कहिथे संगवारी। तो मैं थोड़ा थोड़ा काय जो भी पूर्वज के जो बातें हे, सियान मन के बातें, हमेशा ओला रख के चलथों, ओला हमेशा अपन जो जिंदगी में ओला ग्रहण करथों अउ वही लेके मैं ह साथ साथ चलथों संगवारी हो। तो संगवारी हो देख सकथो, सब झन दाई दीदी बहिनी मन सब बैठे हे, पूजा वगैरह करत हे। तो महू संगवारी हो अपन बारी बारी से जो भी सामान ला रहे हो, पूरा मैं ह वही ले निकालत गे हूँ अउ पूजा के तैयारी करते गे हूँ संगवारी हो। एक तरफ सुनत रहे हो महाराजिन दादी के कथा ला भी सुनत रहे हो मैं संगवारी हो, पूजा करे के साथ साथ मैं ह फिर आगे अपन मैं ह पूजा करते गे हूँ संगवारी हो। अउ संगवारी हो, जो भी मोर वीडियो ला बिल्कुल भी स्किप मत करो, बहुत ही महत्वपूर्ण वीडियो हे संगवारी हो। काहे जो ये ऐसे फालतू के वीडियो नहीं हे संगवारी हो, बहुत ही महत्वपूर्ण हे। हमर कमरछठ जो हे त्योहार हे, जो पारंपरिक हमर छत्तीसगढ़ के त्योहार हे, आज के युवा पीढ़ी मन ला तो ये सब ब्लॉग देखना चाहिए कि कैसे होथे, का होथे करके। अउ संगवारी हो, ये जो मोर वीडियो हे बहुत ही महत्वपूर्ण हे। जो मैं एक चीज़ मैं बताहूँ संगवारी हो, एमे का होथे, कैसे पूजा होवत हे, ये सब चीज़ ला देखो। अउ एक चीज़ अउ बताहूँ संगवारी हो, अपन जो भी सीजी व्यापम, सीजी पीएससी की तैयारी करत हो, तो मैं एक चीज़ बतावत हूँ, ये मोर वीडियो बहुत ही महत्वपूर्ण हे, बिल्कुल भी मत छोड़ू। त मैं बता दूँ संगवारी, एमे क्वेश्चन का आथे कमरछठ त्योहार के। तो संगवारी हो, एमे कमरछठ त्योहार के एमे का क्वेश्चन आथे कि जो कमरछठ त्योहार ला कोन करथे करके, कोन मन करथे करके। तो आंसर में हमेशा आही संगवारी हो, ये जो कमरछठ त्योहार ला हमेशा शादीशुदा महिला मन ही करे जाथे संगवारी हो। काबर लोग लइका संतान प्राप्ति बर जो हे ये कमरछठ त्योहार ला करे जाथे संगवारी हो। तो जो मोर वीडियो फालतू के वीडियो नहीं हे संगवारी हो, बहुत ही महत्वपूर्ण वीडियो हे। अगर जो स्टूडेंट देखत हो, नया पीढ़ी के जो भी युवा देखत हो, तो ये वीडियो ला स्किप मत करो, हमेशा ये नोट डाउन करके रखो संगवारी, काबर कि बहुत ज़्यादा महत्व हे संगवारी हो। संगवारी हो, मोर वीडियो आप मन ला कैसे लगथे, आप मन जरूर कमेंट करके बताओ संगवारी हो। नया हो तो प्लीज़ मोर वीडियो ला लाइक करो, सब्सक्राइब करो अउ कमेंट जरूर करो संगवारी हो। प्लीज़, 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 आप मन बिल्कुल भी मोर वीडियो ला स्किप मत करो, काबर कि जो भी हे महत्वपूर्ण जो ज्ञान के बातें आप मन ला जरूर बताहूँ संगवारी हो। आप मन ला बताहूँ कि जो कमरछठ त्योहार हे, एला हमेशा शादीशुदा महिला मन ही करथे। एला सीजी पीएससी में तीन से चार बार पूछ सके संगवारी हो, अउ सीजी व्यापम में संगवारी। फिर मैं आए हूँ संगवारी हो, कुत्ता बिल्ली मन बर, भगवान मन बर सब ला रेडी करे हूँ संगवारी हो। तो संगवारी, ओकर बाद मैं रखे हूँ पोथी ला, पोथी ला उठा के संगवारी हो, अपन लइका ला पीठ में मारहूँ छह बार हे संगवारी हो। तो संगवारी हो, मोर ये ब्लॉग, मोर वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके जरूर बताओ संगवारी। नया हो तो सब्सक्राइब जरूर करो संगवारी। जय जोहार, जोहार।